जय हिंद, जोहार, जय झारखंड। मैं दिलीप कुमार, न्यूज़ 77 के लिए। अभी मैं वर्तमान में प्रमुख साहब के कार्यालय में दो व्यक्तियों को पाया। इन्होंने अपने को बताया कि मुझे डायन बिसाई कह करके काफ़ी दिनों से प्रताड़ित किया जा रहा है। आइए जानते हैं इनकी जानकारी में ये क्या दे रहे हैं, इनके साथ में क्या घटनाएं घटने वाली हैं। जैसा कि इन्होंने बताया, क्या हत्या क्या इरादा से लोग बार बार इन्हें धमकी दे रहे हैं। आइए जानते हैं इनके बारे में। हाँ, बताइए। बोले बोल वह सब बोलनी। हम इनके हर समय कहेला कि मारब काटब। ई मने का कहे ना, हमर बेटा के बकरा चराई के मराई दिलाए, तो फिर एक्सीडेंट एगो होलक। तुके कहत है कि नहीं, हमर बेटा के गिन अथी एक्सीडेंट होलक से के मुर्गा चराला, मुर्गी को बिराज जले जले के कई कई के कहे ना। हर समय टांगा बलुआ लेके निकले ना, तो गोली मारब, तो टांगा से काटब, तो कड़ा लखे कुदाए कुदाए के काटब कहे ना। तो एक लाइट देले गिर जे हल, गिर गिरलक हले हईन लाइट दे के मोरावाई मन के कई कई के कहे ना। तो हमरे अपन अपन हमरे के सरकार जमीन दे है, सरकार कर जमीन में घर बना है, सरकारे कर घर है के और हमिन अपन कमात ही, अपन खात ही। सेकर में ये इनो टाइम हमिन के धर मार करे ला। बाल बच्चा छुआ पुता रहे ना, कभी कखनवे मार सकेला, उ कखनवे मार सकेला। से हमरे के इकर बचाई कर लिए हमरे तो अब का कर सकीला? हमिन जब तो हाथ हथियार नखे, हमिन लड़े भी नहीं चाहिला कि हमरे के मारब पूजब कि मोर बाल बच्चा छितराए जावे। हमिन नहीं सोचिला। हमिन सोचिला कि हमर सेवा पुता भी घर में सुरक्षा रहे और हमिन भी सुरक्षा रहे और अगला जे हमिन के कहत है, उ भी अपन जगह में रहे और हमिन के भी अपन जगह में रह देवे। बस इतना ही हम कहे के चाहिला। नहीं, तो कितना दिन से रउर के मैंने धमकात है और कौन बेटा ओकर पहले गुजर है? कितना दिन पहले कर बात है कि जरूरी मन के इतना दिन से धमकाल जाते हैं? 2021 में ओकर बेटा मर है और हमरे के तो कम से कम ये माने 15-20 साल से हम इनके यही नतीजा करत है। और सबसे फर्स्टे तो हम घर बनाए रही जगन से खने का कहे ना, हम एकले रही। भलो उ कहत रहे कि तोहरे ई जब बनावा घर कही के कहत रहे, लेकिन हमरे ओकर कहल अनुसार से सुनली और बनाली। लेकिन अब एखन उ कहेला कि मोय देलो जमीन, मोय देलो जमीन। उ का जमीन देलक? जमीन तो सरकार देलक। अगर अपन के देतक तो कहती कि हाँ भाई, दे है बेचरंगा और हमनिए कालू कर से लड़ब कही के कहती। लेकिन ओकर जमीन ना लागे पर भी हम इनके एखन कम से कम 20 साल से हम इनसे लड़ाई करत है। तो रउर के कब धमकाल गेलक आज कल में, बताओ? आजकल में कम से कम 2 महीना होत है, टंगा लेके आए रहे मारे ले। और आज जब आली तो और इकर से पहले रउर के और कभी धमकाल गेलक? 2 महीना पहले कर बात कहती तो। 2 महीना कर पहले धमकाए रहे और एखन बीच में इनो टाइम कहेला कि हम ई मन के ऐसन करब, उसन करब। हम इनके देख देख के खखराएला, थुकेला, ऐसन के बोले, मने रंग रंग कर बोले, लेकिन हम इनका जवाब नहीं देवीला। नहीं, तो ओकर मूल उद्देश्य क्या है? मेन कारण क्या है कि रउरे मन कैसन धमकात? ओके क्या चीज कर कमी बुझाते? रउरे बट से क्या ओके हानि पहुंचाए लके बुझाते? उ चाहेला कि हम इनकर घर उजर ना होता। वो चाहेला कि उ जितना जगह में हम इनकर जमीन है, जे है सरकार से जमीन में, उ अपने कब्जा कर सके, एहे उ चाहत है। तो हमरे के भाई, अब मोरो तो बाल बच्चा है, दे है सरकार की रहे ले हमरे के। तो अब मोर बाल बच्चा है, पाँच छह गो बेटा बेटियां हैं, नाती नतकुरा हैं, तो मैं कहाँ उमन के रखूं, बताओ? चाहे 3 डिसमिल जमीन में घरे बनाओ, सेकरो में कहे ना कि नहीं, तो के जाए दे है सरकार, तोहरे के सरकार देवेला, हमरे के नहीं देवेला कहे ना। तो अब महंगा जन बाबा, तोहरो मना थोड़े करत ही। तो एखन वर्तमान ही आप पदाधिकारी जे एखन है प्रशासन में से मन से रउरे मन का गुहार लगाथे? आवेदन लिखे, नहीं लिखे, आगे का मांग करत ही यहाँ के प्रशासनिक पदाधिकारी मन से? हमिन चाहत है कि हमरे के घर के जितना हमिन जमीन है, ओके नाइप के निकलाए दो। का लड़ाई झगड़ा हमिन नहीं करे के चाहिला और हमरे के जैसे कि दिखाई दो कि कितना जमीन हमके देबो और कितना जमीन उकर है के सके। बस इतने हमरे चाहिला और तो का करे चाहब हमरे? ठीक, तो इस संदर्भ में देखा थी कि इनकर धर्म पति भी यहाँ हैं, तो ये का बतात हैं कि इनके क्या धमकी मिली न धर्म पत्नी के या उनके स्वयं के बारे में? ये भी जानकारी देते, तनी बताओ रउरे बात पकड़िए, बोलिए। मोर नाम है बाबूलाल माझी, बाप का नाम है बुधू माझी। हमको बड़ी दिन से ये धमकी देते आ रहा है। एक समय इसका बेटा गुजर गया, मतलब कि एक्सीडेंट के बाद में गुजर गया। उस टाइम में बोला कि ये लोग डाइन है, बिसाई है बोल के ये लोग बोला। उस टाइम हम लोग प्रशासन को आवेदन दे करके उसको हम लोग निहमा पंच हो गया। उसके बाद में फिर मैंने क्या, अभी धीरे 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 उसका बेटा एक ठो, मैंने कि जिस दिन उसका बेटा एक्सीडेंट हुआ, कहाँ हुआ, नहीं हुआ, उसको पता नहीं है हम लोग को। माने कि 20 तारीख था और उसके घर में मड़वा था। उस दिन बोल रहा है हमको, तुम्हारा भूत प्रेत के समराव, नहीं तो तुम मूलभूत कब्र से जो करवाता है ना, तो यहाँ ना रहने पाओगे, ना यहाँ रहोगे तुम। तुमको हम तलवार निकाल के काट देंगे, इस टाइप के बात ही बोला। उसके बाद भी हम शांत हुए, हम कुछ नहीं बोले उसको। उसके बाद में फिर एक दिन, मैंने कि 4 तारीख था, शादी के बाद एक कपड़ा धो के वहां रख दिया था। मेरा पत्नी मैंने भुलचूक में उसका लकड़ी में लेके रख दिया, उसको उठा के फेंक दिया। फेंकने के बाद में महिला को ला के मैंने कि रख दिया वो कपड़ा में। उसको अपने अस्तर से हम पानी लेकर के झाड़ू से उसको धो के रखे। इसका प्रशासन निदान के बोलते हैं, प्रशासन भी थोड़ा ध्यान नहीं देता है। ठीक है, उसका हम लोग कार्रवाई करके हम लोग अथी करेंगे, लेकिन वो भी ध्यान नहीं देता है। और उसके बाद में हो मैंने कि दिन रात हम लोग को किचन करते रहेगा अपना घर में बैठ के रात में। घर मजुआ जमीन है, घर मजुआ जमीन है, उसको मैंने कि नहीं, तो अभी जो प्रशासन की बात कर रहे हैं, तो ये जो अभी नए पदाधिकारी आए हुए हैं, यही पदाधिकारी थे उस समय या और कोई दूसरे पदाधिकारी थे जिन्होंने पूर्ण रूपेण आपका कार्रवाई नहीं किया? दूसरा, मैंने कि पहले वो था, वो नहीं किया। उसके बाद में आदि अलग तो मैंने कि सूचना हम लोग दिए थे, नहीं किया। लेकिन उसके बाद में फिर मैंने वही काम कर रहा है, वो बार बार यही काम कर रहा है। एक तो डाइन भी सही बोलता है और वही सरकार दिया है हम लोग को गैर मजुआ जमीन को बंदोबस्ती किया है 8 डिसमिल। 8 डिसमिल में जमीन नहीं है, उसमें नापी जोखी करवाई है, फिर भी मैंने को बात को नहीं मानता है ना। मुखिया पहले था, वो भी मैंने कि कोई चीज के नहीं, तो लिए। अभी आप क्या चाहते हैं? अभी आपका प्रशासन से आपकी क्या मांग है, क्या गुहार है? हम लोग को चाहते हैं, हम लोग को खाना पी, हम लोग को शांतिपूर्वक से रहने चाहता है। मेरा जितना जमीन है, हकदार जरा मेरा बनता है, उतना हमको दे दे। और मैंने कि उसके बाद में मैंने कि हम लोग शांतिपूर्वक से जीने खाने हम लोग चाहते हैं, ना उससे लड़ाई करें और हम लोग उसका बात भी हम लोग सुनने नहीं चाहते हैं। ना लड़प ना लड़प। हमरे हम लोग को बाल बच्चों रोज डेली भी कमाता है, रोज सांझ बिहान, सुबह निकलता है, शाम को होता है, शाम को जाता है, सुबह आता है, इस टाइप का काम करता है। तो उसको मैंने कि क्या अपराध होता है? हम लोग को उसको क्या बिगाड़ है? हम लोग को बार बार इसी तरह वो बोलता है। हम लोग को तो अच्छा नहीं लगता है सुन सुन के। ठीक है, आपका जो आपने जो बताया, अपनी तकलीफें, जो जान माल के खतरा की बात जो आपने बताई, इसके लिए जो आपने प्रशासन से मांग की है, इसके लिए न्यूज 77 प्रयास करेगा और जरूर से जरूर प्रशासनिक तंत्र के अंदर आपकी आवाज आएगी। चलिए, इसके लिए आपको धन्यवाद।